आगे रती हैं महिलाएं। उपास चालू हो जा साउन से, यानी साउन सोमवार, फिर साउन तीज, यानी कन्हैया आठ हैं, मुराई छठ, हर छठ, 57 सात हैं, 58 आठ हैं, तीजा। हम तो तुम्हारे लाने रहे थे। फिर गणपति जी के व्रत, तो फिर नौ दुर्गा, वही के बाद एक सबसे बड़ो व्रत आउत, जीखो कही जात करवा चौथ। हमें जो शिक्षा कबे मिली? हमारे ब्याह को तो हो गई 12-13 साल हैं, 5 साल हमारी घरवाली ने चर्चा नहीं करी करवा चौथ की। हाँ, जब हम लोकगीत गाउन लगे, पूरे बुंदेलखंड में सब जानन लगे, सो हमारी घरवाली फिर हमसे बोली, बोली, ए, नहीं बोलो, बोली, हम चाहत के करवा चौथ उपासे रवें। हमने कहा, ईसे का हो? अरे, कने तुम्हारी उमर बढ़े उमर। हमने कहा, हो, 5 साल पहला का चाहत थी कि हम ढड़क जाएं? अब ये तुम्हें उमर बढ़ावे की परी। कने यहाँ अब तुम्हें सब जानन लगे, सो अब चाहत हैं कि आप ज्यादा जियो। हमने, अच्छा, तो रहियो उपास। बोली, इमें एक समस्या है। हमने, काय? बोली, सबरो सामान नओ चाने। हमने, का का? बोली, साड़ी नई, पेटीकोट नओ, ब्लाउज नओ, चूड़ियाँ नई, लिपस्टिक नई, बिंदी नई, चिमटी नई, पायलें नई, कंगना नओ, काजर नओ, तख्ता नओ, कंघा नओ। हमने की, जा बताओ, आदमी तो जो चले गए, जो भी नओ चाने। हाँ, ऐसो तो नहीं कि तम जा कन लगो कि पूजा को नओ आदमी चाने। हाँ, हम बोली, तुम्ही के लाने उपास है। और जब हमारी पूजा भई भैया, और जब पूजा भई, सो हमें पूरो ज्ञान हो गओ। वो ज्ञान हमने ई गाना में लिख दओ, सुनियो आप। के बा रे करवा चौथ महान, हो बा रे करवा चौथ महान, के पूरी साल तो कती राक्षस एक दिना भगवान। अरे मेरे भगवान रामचंद्र जी, मेरे स्वामी। हम कह रहे पूरी साल घरवाई, हम तो ई राक्षस से हैरान हैं, घिना है, सपरत नइयाँ, बसात है। और ओ दिना मोरे स्वामी, अंतर्यामी, हैं, पति देव। सो बा रे करवा चौथ महान, बा रे करवा चौथ महान, पूरी साल तो कती राक्षस एक दिना भगवान। बा रे करवा चौथ महान, बा रे करवा चौथ महान, पूरी साल तो कती राक्षस एक दिना भगवान। अच्छा, ईमानदारी बताइयो, जितनी घरवाई सेवा और इज्जत और सम्मान करवा चौथ के दिना अपने आदमी की करत है, अगर इतनी इज्जत घरवाई साल भर रोजीना करन लगवे, उत्तो साल भर जो एक बार सामान ले आओ, तो एक बार में रोजीना ले आओ। कह रहे घर स्वर्ग बन जाए, लेकिन नहीं। पूरी साल घरवाई बजावे घर बारे को तबला, पूरी साल घरवाई बजावे घर बारे को तबला। और जोन दिना सौदा खों जात, सो घरवाई अंगाई अंगाई, घरवा पछाई पछाई, का लाए रत? पूरी साल घरवाई बजावे भैया घर बारे को तबला। एक हाथ में सीके पकड़े, एक हाथ में डबला। घरवाए खों डबला पकड़ा देवों, सीके, घरवा पछाई पछाई। और कित्ते कित्ते चल ले? चले आओ पीछे में और सामान लेने। घरवा फिरे पड़े उसो पछाई। हाँ? अरे पूरी साल घरवाई बजावे घर बारे को तबला, एक हाथ में सीके दे दई, एक हाथ में डबला। सो बा रे, बा रे कलयुग के इंसान, बा रे कलयुग के इंसान। पूरी साल तो कती राक्षस, एक दिना भगवान बा रे। करवा चौथ महान बा रे, करवा चौथ महान। पूरी साल तो जे कती राक्षस, एक दिना भगवान। अब भैया हमारी घरवाली हमसे कहने, "चलो बाजार है।" हमने, "चलो।" बोली, "तुम तो खड़े रहियो, आपको केवल पेमेंट करने।" हमने, "ठीक है।" अब बनो पर्चा गन्नू सेठ के, और जब पर्चा बनो तो में लिखे गओ 5000 की साड़ी और 6000 की पायलें, 1.5 लाख को मंगलसूत्र और नहीं हार फलाना ढिकाना। हम कहे लिखत लिखत काजर बिंदी लिपस्टिक जितनो लिखने तो इतनो बड़ो खर्रा बन गओ। हमने ये जैसे ही हमने देखो, हमने ओ भज्जा गए, अरे गए बजारे सौदा करबे सो इतनो भर गओ पन्ना, इतनो भर गओ। गए बजारे सौदा करबे सो इतनो भर गओ पन्ना। और आखिरी में तनक सी जगह बची थी, उते लिखी थी चल्ली। हमने कही, "सेठ जी, जो का लिखो समझ में नहीं आ रहा।" कहने, "राजा जा चल्ली लिखी।" हमने काय की? कहने, "आटो छानत की।" हमने अपनी घरवाली से, "जा काय को?" कहने, "यही में हो तुम्हारा थोबड़ो देखने में।" हमने चल्ली जा कितने की है? सेठ बोले, "10 रुपया की।" हमने यार अपने लाने 5000 की साड़ी और जोन में हो हमारा मुँह देखने वा 10 रुपया की। तो हमने कह दई फिर कि गए बजारे सौदा करबे सो इतनो भर गओ पन्ना। तो हमने कही कि अब चल्ली जा काय को ले रही, बजरी को ले लो छन्ना। कहने छन्ना काय को? हमने जी में देखे पूरो सामान। अरे हमने जितने तब जब पूजा को सामान लाओ, जो भी तो देखे जाइए उस चल्ली में। और का? हाँ? अरे गए बजारे सौदा करबे सो इतनो भर गओ पन्ना। ओ अब चल्ली जा काय को ले रही, बजरी को ले लो छन्ना। सो जी में देखे पूरो सामान, जी में देखे पूरो सामान। ओ एक साल तो कती राक्षस, एक ही दिना भगवान बा रे। करवा चौथ महान बा रे, करवा चौथ महान। पूरी साल तो जे कती राक्षस, एक दिना भगवान। एक दार का भओ, हमारे गांव में है एक खचोरा, ऊकी घरवाली रही उपासी, खचोरा के दोस्त हते ऐबी, जैसे अज्जू भाई। ये सब खुलवा लेगा, चलो खचोरे घूमे आए, चलो। खचोरा को पिया दे छह-सात क्वार्टर। अब खचोरा डरो नरदा में, घरवाई है उपासी, और जे डरे नरदा में। दोस्तन ने खचोर के खचोरा को धर दओ देरी पे। अब जे बढ़िया बेचारी देख रही कि चांद कबे कड़त, और जैसे ही चांद कड़ो सो उनने किवाड़ खोले, खचोरे डरे, "खोलो किवाड़ खोलो।" घरवाई ने देखो, ओ स्वामी, इतिया डरे, और स्वामी पे निंगतन नहीं बनना, उन्हें पकड़ के गोड़ो खचोरबो चालू करो, तो छत की सीढ़ियन पे ढड़ढड़ा चले गए। छत पे पहुंची, पूजा की थारी लेती, उन्हें की चलो पूजा करें, आरती करें, तो खचोरे को ऐसो ठाड़ो करवे, और जैसे ही बेचारी पूजा की थाली उठावे, खचोरे धच। उन्हें ओ राम कैसे पूजा करत, कैसे आरती, फिर उनने पकड़ के ठाड़ो करो, और जैसे ही पूजा की थारी को नेवरी, खचोरे फिर धच। फिर लुगाई ने लगाओ दिमाग, एक पिलर हतो अध भरो, तो खचोरे खों टिका के और ऐसो धरो घूंटो। और इते लगाओ घुटकी में घूंटो, खचोरे लगे। हमने जा हो गई पूजा। हाँ? काय? के माहौर लगा के घरवारी ने आंगे कर दई चल्ली। माहौर लगा के घरवारी ने आंगे कर दई चल्ली। एक साल में पुज गए बेटा, हो गई तुम्हें तसल्ली। सो बन गए पति देव भगवान, बन गए पति देव भगवान। पूरी साल तो कती राक्षस, एक दिना भगवान। अरे करवा चौथ महान, अरे करवा चौथ महान। पूरी साल तो कती राक्षस, एक दिना भगवान। एक लेन और याद आ गई, वैसे तो गाना हुआ गा। एक लेन याद आ गई, हमने वे नई नई सुनी कि जे कुंवारी भी रहती उपास। ए, करवा चौथ नोई रहतो। वो कैसे रहती? जैसे ही इनको पतो परो के करवा चौथ है आ रहो, सो अपनी बाई से बोली, बाई मोरो पेट तो बहुत पिरा रहो। सो कही, काय बेटा? सो कछु खाने नइयां, डॉक्टर ने मना करी। और डॉक्टर बैठे उनके सोना बाबू बने। हओ, कि कैसे होने हैं कल्याण, कैसे होने हैं कल्याण। पूरी साल तो कती राक्षस, एक दिना भगवान। बारे करवा चौथ महान, बारे करवा चौथ महान। पूरी साल तो कती राक्षस, एक दिना भगवान। बारे करवा चौथ महान, बारे करवा चौथ महान। पूरी साल तो कती राक्षस, एक दिना भगवान। बारे करवा चौथ महान। हो। पूरी साल तो बहुत बढ़िया, बहुत ही शानदार आपने प्रेजेंटेशन दिया। एक डिमांड और आप।